तू ओकरा बाद भोजपुरी आवले ना भैया लड़का कहता कि माटी के मूर्ति से ताकेले माटी के मूर्ति से हर ताकेले नाचे आवेला नाचा बोल तने मुझे हिला दिया काम चले ना ना ये मचे मुंडो को चली लइको तोरे के देखे आइले बाड़स अच्छी न ज्यादा चुना मत सब के खइले बा भूखाई नहीं खे सब के खइले बा भूखाई नहीं खे कैमरा होता यही जा तोरे खातिर आई नहीं खे ई लोग के देख के ज्यादा चुनई हम तार मुंहवा देखे खातिर लोग अच्छा छाई नहीं ये तो मीठा मीठा प्यारा प्यारा नचिया कैसे 1 2 1 2 3 भाई हमनी के भोजपुरी भाषा बड़ी कमाल के हो ए आटा का के पाटा भइल बिया ना मर्दवा अभी रुको ना जानता रहो इंग्लिश में जब दर्द होला ना तो कहल जाला पेन हो रहा है हमनी के हिंदी में कहल जाला दर्द हो रहा है लेकिन भाई रे हमनी के भोजपुरी में छेदता माटी के मूर्ति से माटी के मूर्ति से पानी खाती पानी जे जैसे चाहे वैसे मिले माता रानी आइए तो झुक के आग खाती आग पानी जे जैसे चाहे वैसे मिले माता माटी के मूर्ति से हल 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 हल
तनी आगवा बैठल बा त ना ठीक बाबा भाई हो दियारा में सियार के अछानी पर बिलार के आपस में पियार के आ लइकन में तो चियार के होना बहुत जरूरी है ना मैडम कोटा का चुआ था क्या टका लो बरमसिया हो ना तो वो चलेला भाई हो थरिया में लोटा के हाथ में सोटा के नाक में पोटा के होना बहुत जरूरी है कंटिन्यू चाटा तरह ना कि आग खाती आग बारी भक्ति का नाम तो चाप देती थी अभी भक्ति का नाम ताकि कंट्रोल देता हैं अब बर्दाश्त करे रगा तो छिला भाई आज कल के कोनो खूब वीआईपी आवता पहले के गाना आवत है महाराज अकबर के दरबार में जब राजा कान सिंह आ गाना गावत रहले तो साला बरखा बरसे लगे धदा आगी धमके लागे ओहो गाना बोलो रघुपति राघव राजा राम पतित पावन सीता क्या गाना रहे लेकिन आज कल के गाना आवता भइयो रे कदुना हाथ पे बैठल बानी हम शैम्पू से आया तारी काली माई टेम्पू से आए गो रुपया सोई पर रुपया जागल ओकरा दे बता भाई तू का गावता जानता रहो कि बताइए बाबा हमरा लोटा के जल रहुआ छोटा में हो दादा रे दादा पहले के मेरा लोग आराम से बैठ के गाओ तोरनी लोग कितना प्यार से बैठ बढ़िया से गाना गाओ तो लोग निमिया के डार मैया और लाबिली झुलुहा चिया का करो क्या करो निमिया के डार मैया और लाबिली झुलुहा की झूली रे झूलीना ओई में कोनो कोनो टांगी के दांत टूटल रहत रहे तो के गावत रहिलो खाली निमिया के डार मैया खाली लाबिली झुलुहा की झूलीना भाइयों भले दांत नहीं थे लेकिन दिल में श्रद्धा बा ओकरा पूजा होत रहे मन से लेकिन आज कल पे पूजा होता एकरे खातिर हमरा कौन फोन के आई बिया एकरे खातिर लई की है तब अपना सैंडल को ले ले तरी सलामा का पे ले तरी स अमाई के लगे जाके गावा तरी स ये दिन आशिक अबैयो रे पता लगता कि माई मंदिर छोड़ के भागल बड़ी चावरा देखे तो इनकर बाबू बेटा से चाना इनकर आई होई तो हम जाना बिया करवा दो करवा दी